بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। أرأيت الذي يكذب بالدين छा तो उन शख्स खे ॾिठो जेको दीन खे कूड़ो चवे थो। فذلك الذي يدع اليتيم पोइ उहो अहिड़ो आहे जेको यतीम खे धिका ॾे थो ولا يحض على طعام المسكين ऐं मिसकीन खे खाधो ॾियण जी तरग़ीब नथो ॾे। فويل للمصلين पोइ उन्हनि नमाज़िन जे लाइ ख़राबी आहे الذين هم عن صلاتهم ساهون जेकी पंहिंजी नमाज़ खां गाफ़िल आहिनि। الذين هم يراءون उहे जेकी ॾेखाव कनि था ويمنعون الماعون ऐं घरेलू इस्तेमाल जूं मामूली शयूं बि नथा ॾियनि।